जनक राजा घूमे लगले आर खुशिया मनावेले या पार है। आये खुशिया मनावेले या पार है। आहे लाल रे चदरिया ओढ़ के जनक राजा घूमे लगल। जनक राजा घूमे लगली खुशिया मनावेले पार है। आहे खुशिया मनावेले पार है। राजा जनक पुरोहित सतानंद जी के लगे जातनी बबुआ आ कहतनी कि बाबा रउए दुआरी में आइल बनी लगन गुनी हमनी के बेटी खातिर। विप्र ब्राह्मण लगन गुननी चाचा जी चिट्ठी तैयारी होता आ चिट्ठी लेके राजा जनक जी अपना दरबार में आइल बनी। माई बहन से कहनी कि इ लगन के चिट्ठी बा रउआ सब लगन के गीत गई हरदी पीसी हरदी के लेप चिट्ठी पर लगावे के बा। काहे कि हरदी के रंग बड़ा शुभ रंग होखेला। माई बहन लगन के गीत गावे लगनी आ हरदी पीसे लगनी भाव लगन कैसे कि कवन बनावा रहलू रे कोई लारा कवन बनावा जाए। माई बहन लगन के गीत गावत तरी कि कवन बनावा रहलू रे कोई लारा कवन बनावा जाए। माई बहन लगन के गीत गावत तरी हरदी पिसत। चलिए हमने के परमादरणीय माननीय पूजनीय राजेश बाबू सरपंच साहब सैकड़ों रुपया के पुरस्कार देख के हमने के हौसला बुलंद कईनी। सरपंच साहब के पद और प्रतिष्ठा बरकरार रहो। नमस्कार जय जयकार बा। ए बाबू माई बहन हरदी पिसतरी हरदी के रंग चिट्ठी पर लगोले बने। अब धावन के बुलावल जाता
धवन माने समझ लो हजाम के बोला बोल गई बा। राजा जनक कहनी कि ठाकुर जी पत्र लेके जाए के बा कहाँ उत्तर प्रदेश। पैसा लगी काहे कि अयोध्या आपको बिहार में नहीं था ना जी। चिट्ठी लेके जाते नहीं भाव लगल बा का ए बाबू अरे लई कर चिट्ठिया नौवा राजा घर गइले हो चिट्ठिया नौवा राजा घर गइले अरे नगरी में होला जय जयकार नगरी में होला जय जयकार एक कोसा गई नौवा कोसा तत्तेतर को सराजा तारा जब हजाम भाई चिट्ठी लेके अयोध्या गई और राजा दशरथ जी के हाथ में चिट्ठी जब मिलल राजा दशरथ जी जब पत्र के खोल के पढ़ने लिखलवा श्री गणेशाय नमः श्री स्वस्ति पत्र लिखा जनकपुर से राजा जनक जी के माध्यम से समधी साहब के प्रणाम समधी साहब के मालूम का बराती का ही आता है 13 के बरात लेकर आवे के बाद 14 20 15 के पतो लेकर जाए के बाद राजा दशरथ के क्रोध से शरीर का ई का कइलो दईबाई का कोइला अरे कैसा लिखला अरे हमारो कपार दईबाई का कोइला चक्रवर्ती महाराज राजा दशरथ जी के क्रोध से चाचा जी शरीर कांपे लगल आंख से झरझर आंसू गिर रहल बा ओहे घड़ी हजाम भाई कल की राजा साहब आप रो रहे हैं आपको खुशी मनाना चाहिए काहे कि आपको बेटा 10,000 वीर को मुंह में कई खतूप दिया है। अभी के समय में बाल बच्चा कितनो गलती करेला नु माई बाबू गलती के माफ कर देता है। बबुआ हजाम भाई के जब दक्षिणा मिलता तो हजाम भाई कल के पागल है हम जात के नहीं हजाम हैं हमरा इतना मुख्यमंत्री के भी पावर ना है प्रधानमंत्री के भी पावर ना लेकिन हमार काम बा आवत तनी तब सखी तब कहतनी कि ठाकुर जी बोली हजाम गोसाल राजा साहब गोसालो रहनी हल्का हल्का तापत भेल रखी तापत हाँ यानी कि गरमाइल थे गरम भेल लेकिन मलकिनी राजा साहब के हम मना ली हनी। अरे जिया चली 20 साल कुमार जी पुरस्कार देनी 100 रुपया के।